आज हमरे मने उस जगह में आई जहां पिछले दिनों में बीते कायल कर दिन ही एगो वीडियो वायरल हो रहलक और जेकर में काफ़ी ज़्यादा विरोध करल गेलक पार्टी के लेके और इलेक्शन के लेके, वोट के लेके। मालबाजार प्रखंड कर न्यू ग्लेनको चाय बगान से जे एगो वीडियो वायरल हो रहलक, उहे वीडियो कर जांच करे के लगिन ई गांव में, ई गांव कर अवस्था देखे के लगिन हमरे मने आई। और विशेष हमरे देहाई देख चाहिए ई जगह में जहाँ काम करत रहलाई काल्हि कर दिन में, यहाँ ढोंगा बन पाटत रहलाई और काफ़ी ज़्यादा यहाँ रास्ता के ठीक करे के लिए कोशिश करत रहा। तो यह उस जगह है के जहाँ ढोंगा बन पाइट के और यहाँ माटी मन लगाए के, बालू मन लगाए के रास्ता के ठीक करे के लिए कोशिश करत रहला। लेकिन आज हमरे मने यहाँ उपस्थित आई तो हमरे देखे के लिए चाहिए कि का न्यू ग्लेनको चाय बगान में काफ़ी समस्या के बारे में जो बता रहे, का सच में वो समस्या है, का ई गांव में रोड बन है कि नहीं बन है, या ई गांव में ऐसा समस्या होते है तो काले आज इतना आक्रोशित आए ई गाँव वासी मने, उ मन से भी हमरे बात करे के चाहिए। और यहाँ ये बगान में जब हमरे आले तो सच में ये रोड तो अवस्था काफ़ी ख़राब है कि, लेकिन साथ ही साथ यहाँ एगो पुल भी है जे पुल का जिक्र काल्हि हो रहलक, उ पुल के भी रोरे मन के हमरे देखे के चाहिए। तो यह ई पुल हके जे पुल का जिक्र काल्हि के दिन में करल गेलक। और ई पुल मैं दिखाई दे चाहना जे ई पुल कर अवस्था सच में यहाँ जे गड्ढा पड़ल है कि काल्हि बता रहा है, तो यहाँ गड्ढा भी है पुल मने काफ़ी जगह में कुछ कुछ खराब मन आहे और पानी जमा हो जाए यहाँ। साथ ही साथ ई पुल कर विशेषता मैं बताए के चाहना कि पुल में जब एगो गाड़ी जाएला तो दूसरा गाड़ी दूसरा बटे ही रुक जाए, या अगर एगो गाड़ी यहाँ एंट्री करत है तो आदमी भी के भी खड़ा पड़ेला। ई इतना छोटका ई पुल है और ई जगह से ई रास्ता से काफ़ी गाड़ी मने आवाजाही करेला और ई रास्ता से ई मने डायरेक्टली स्कूल कर, लेकिन यहाँ से जाए ना ये शंखनी बगान कर छवा मने स्कूल भी जाए ना या बाजार जाए पड़ेला तो आवाजाही करे के लिए यही एगो एकमात्र रास्ता है कि हिने से और दूसरा रास्ता जो है वो दूसरा साइड में है, लेकिन हिने से ही के इस्तेमाल करे ना। और यहाँ ये पुल में जब एगो गाड़ी आवेला तो एगो गाड़ी ही जे एक समय में ऐसा ये पुल कर अवस्था है। और साथ ही साथ यहाँ काफ़ी गड्ढा मन भी है, लेकिन का खराबी और इकर अलावा और का खराबी गाँव वाला मन के काले काफ़ी ज़्यादा विरोध कर रहा है गाँव वाला मन। मैं फिर से कह चाहूँ जे विरोध कर रहा है तो ये गाँव वाला मन से बात करे हमके दरकार है जे इतना आक्रोशित काले हो रहा है ये गाँव वाला मने। तो चला हमरे मने गाँव वाला मन से बात करे देखिल ना हमकर जालिया है, हम इले सब कुछ नदी लगी। उतर भेल, बसंत धर के उतर गिरले गिरले वाले गाढ़ा में जाबे। वोट टूट जाई, वोट टूट जाई, होने भी होने वोट देवे के बाहर गाड़ी आवी उठाए के लेके के वोट देवे के ले और पावे कोनो कर रास्ता चलते और हम इनके बिल्कुल नहीं पूछे ना। वोट नहीं होला, वोट पुगला खोले मोर। हां पहले दीपू जाली ई देवा, दीपू ओकर ऊ पीछे दीपू वोट कहीं सब पुल का बाय कुछ नहीं देबे, वोट वोट पुग जाए खत्म हो जाए तो कदे कोनो नहीं आई, कोनो नहीं आई, ओकर साथे वोटे देख ना कर नहीं देला। तो इस समय में हमरे के बीच में आए पूरा गाँव वासी न्यू ग्लेनको चाय बगान कर गाँववासी मने जे मने पिछले दिन में जे विरोध कर रहा यहाँ रास्ता के लेके और हमरे के बीच में यहाँ उपस्थित आए हिये कर ही स्थानीय वासी और विशेष करके जे वीडियो कर माध्यम से जो कह रहा ये विरोध दर्शा रहा हमरे के बीच में आए वो काका हमरे के बीच में आए। तो बड़ा हमरे बन जाने के चाहिए जे पिछले दिन में रोरे जे विरोध कर रही तो वो विषय में हमरे बना ही आई जाने के लिए गांव कर अवस्था के। तो सबसे पहले रोडे का नाम जाने के चाहिए हमरे में। मोर नाम है के शनिचरण बड़ाई, मैं न्यू ग्लैंड टी स्टेट के रहो डिबा लाइन के। अच्छा, रोरे जे यहाँ विरोध के रहे जे रास्ता कर लेके जो कहली रोरे काल्हि कर दिन में जो वीडियो हमने देख ली उकर में कहली कि रास्ता कर अवस्था ऐसा है, पुल कर अवस्था ऐसा है, तो ये एक्चुअल में अवस्था कब से ऐसा है और ऐसा काले है कि यहाँ इस जगह में? हमरे ई के मतलब देखे के जाती 10 से 15 साल से हमने के वादा करत हैं नेता मन आए करके कि हमरे के जिताई दवा, कि ई सरकार के वोट दवा, टीएमसी सरकार के वोट दवा, हमने उन्हीं के रास्ता के सबसे फास्ट बना, ओकर बाद में और दूसरा काम करब। जाली है नदी गांव में ढुको थे, ई सब के मतलब हमने के वादा करवा लाए और वोट मांगलाए। वोट में हमने का कर ली, सब कोई सहयोग कर ली कि हमने कर अच्छा ही हुई कह करके। आदिवासी के तो जानबे करल छोटे छोटे मतलब अच्छाई में हम इन खुशी लुटीला, मतलब कुछ अच्छा हो जाल से थोड़े थोड़े होल से बहुत खुशी हो ना। लेकिन ऐसे हो गया 10-12 साल से मतलब हमने के रास्ता तो नहीं एखन मीडिया जो आहिस तो है देख ले रास्ता के, देख ले कि रास्ता का अवस्था कैसे नहीं। छोटे छोटे छुआ मन यहाँ से पैदल जाए स्कूल, स्कूल जाए ना कहीं कादा छिटक जाए, कभी मतलब हिली स्लिप हो के गिर जाए ना, खाई है रास्ता में कादा हो जाएला, गाड़ी जाएला मतलब छिटकाएला कादो हो जाए ना, घूम के आवे स्कूल से, स्कूल जाल से रास्ते से घूम के आवे। ये अवस्था है, कितना दुख कर बात है। और नेता मनाए के वोट मांगे ना कि हम नहीं रास्ता के बनाए दो कह के, लेकिन इतना दिन हो गया टीएमसी सरकार इतना धोखा मारलक हमनी के कि कुछ कहे के लायक नहीं। बहुत दुख कर बात है के मतलब हमनी ये जो रास्ता कर भी धोखा मारलक। और एक तो चीज़ मैं देख लो स्कूल कर स्कूल में मैं सुने में अलग, मैं तो अनपढ़ आदमी है को, मैं लिखा पढ़ी करना लगो। तो कॉलेज में जैसे हमने के आदिवासी जितना चाय बागान में आए, कुमारग्राम से लेकर विधाननगर तक जितना चाय बागान में आदिवासी जो हैं उमन स्कूल में सब हिंदी पढ़ाए ना, हिंदी पढ़ाए ना। और कॉलेज में सुनो तो मैं मतलब तोर हिंदी कर क्वेश्चन टोट गलक, नेपाली है, बंगला है कि इंग्लिश है। तो इंग्लिश तो हमने छुआ पोता के पढ़वा ही नहीं सकेले। हम चाय बागान में 232 रुपया 50 पैसा कर हमने के हाजरा है, पीएफ कटायल, नागा छोकरा हल, दुख बीमार है, स्कूल पढ़ाई के है, बहुत किस्म के नाना किस्म के झमेला है। तो हमने इंग्लिश मीडियम पढ़ाई नहीं सकेल, हिंदी पढ़ायल और हिंदी के सब्जेक्ट मतलब उठ गलक। तो हमने के बहुत कोशिश करल से भी 12 तक पढ़े ना, कॉलेज करे के नहीं सकत है। काल है वहाँ मतलब कि सब्जेक्ट जो आवल इंग्लिश से, नेपाली से और इंग्लिश बंगला से, तो ये लेकर के आदिवासी मार खाई जाती। और जितना जे नेता मन आवे ना उनका के ट्राइबल जाति है के एस टी है का, वो मन कर लगे ना सरकार बहुत खुला है, ये मन कर लगे अगुआल है, मतलब नौकरी में हर चीज़ में मतलब आगे हो पाए, ये कह करके हमने के पुलकाए देवे ना। लेकिन देखल जाते स्कूल में तो मतलब हिंदी के बंद कर दिलक। और पश्चिम बंगाल में हिंदी बंद कर दिलक स्कूल अथी कॉलेज में। और मतलब हमने मीडिया समाचार में देख ली कि जे भारत भास्कर जे प्रधानमंत्री है वो विदेश जाके हिंदी में फिर भाषण करेला। तो हमने हिंदुस्तान के हिंदी कर महत्व है कहिला, लेकिन हमने कर पश्चिम बंगाल में कहाँ महत्व है, ये तो ख़त्म कर चुकलक। आदिवासी तुहनी कुमारग्राम से जितना विधान नगर तक है समझ लो कि तुहनी कर पैर में तुहनी के कुल्हाड़ी मारे के नके, हमनी कर आगे जाके अंधार के रास्ता दिखाता है हमनी के। तुहनी के अगर टीएमसी में वोट देवे के मैं माना भी नहीं करबू। तो उन्हीं कहा हमनी कर कॉलेज में जे मतलब हमनी कर हिंदी सब्जेक्ट को उठाए दिला, हिंदी एखन दो 8 दिन में आइन फैसला करके तो उन्हीं के टीएमसी के हमें वोट दो। और जो दी तो उन्हें नहीं उठा सकला के होने से हमने टीएमसी के कभी वोट नहीं दो। लेकिन जे ये क्वेश्चन पेपर का जे बात कर ली और पढ़ाई कर बात, ये तो काफ़ी महीनों पहले से ही हुआ था, पिछले साल 2-3 साल पहले से। लेकिन ठीक इलेक्शन का सामने ही रो रही बात के निकला था, इकर से पहले तो कभी आवाज़ नहीं उठा ली। इलेक्शन पे गलक सही टाइम में रो रहे आवाज़ उठा दे काले मौका आई झोलक, मौका आई झोलक रोरे भी नहीं आ रही हमारे जग की पूछे ले कि का ये रास्ता बाट के लगे नहीं आ रही। आज नेता मनावत है रोरे भी आई जाली वो बोल के आज कहल जाते, ये चीज़ पहले कहल जाए रहे, लेकिन इसने आम आदमी से बतियात रही ये चीज़। अच्छा, हमरे के ये भी सुने के लिए मिला कि रोरे बीजेपी करीला से आज टीएमसी के विरोध करत थी। मैं बीजेपी से बीजेपी कुछ न खो, मैं आम आदमी है, कोई पार्टी में आज मीटिंग जा पूछे सके ना, मैं इसने मतलब निटोल आदमी है। लेकिन बड़ी दुख कर बात है कि रास्ता कर, लेकिन रास्ता कर इतना अवस्था देख करके मोए खुद मतलब बूढ़ा मन का सांग लगाए करके 1350 रुपया पोट से खर्चा करके मैं ब्रिज के रोरे देखे सकीला। मतलब ब्रिज खाई हुई जाए, ब्रिज बना है फुट ब्रिज, उधर में 10 इंची रास्ता गैप है, वहाँ मतलब टोटो उठे के मुश्किल है, साइकिल उठे के मुश्किल है, बाइक उठे के मुश्किल है, बहुत कोई स्लिप हो के गिर है भी, आदमी के नाम भी बताल जाए देखाल भी जाए, ऐसे ऐसे अवस्था हुई है। वो गरीब मैं देख करके बड़ी अफसोस लगला कि स्टूडेंट छुआ मन के भी देख के गिर जाए वाले से। और मैं 1350 रुपया खर्चा कर करके ये शनिवार कितना तारीख होगा, शनिवार निकला दो 20 तारीख तो मंगलवार रहा तो 22 तारीख, ये शनिवार को रात में लगा बीच शनिवार के मैं मतलब वहाँ 9:30 बजे रात ले करके बूढ़ा मन के ले करके वहाँ ढलाई कर हुआ हो समाज सेवा के हिसाब से। और आगे जा करके बहुत रास्ता किचाल है, नाला हो जाए है रास्ता में, कादा हो जाए है पूरा, मतलब ड्रेन हो जाए है पूरा, पानी निकलते थे वहाँ। वहाँ आज भी मैं काम करवा लो लेबर मन के ले करके, लेबर नहीं आम जनता के मोर गांव कर आदमी मन के ले करके वहाँ काम करवा लो। टोटो वाला मन से 20 रुपया 10 रुपया कलेक्शन करवाना और मन के कुछ लेवा भाई समाज सेवा कर दो तो उन्हें हाजरा ना खोजा, ये कर करके काम करवाए के मैं रास्ता के ठीक कराता हूँ। तो ये अच्छा, रोरे से और भी हमरे जाने चाहिए। रोरे जे कल यहाँ रास्ता नहीं बने, ये नहीं बने, लेकिन शंखनी बगान में न्यूग्लैंड बगान में एगो रास्ता बने के क्या हमके सुने के मिलक जे कि ओवरब्रिज से लेके यहाँ फैक्ट्री तक बने वो रास्ता ठो, फिर भी रोरे कहते कि कोनो रास्ता नहीं बने। वो रास्ता न्यूग्लैंड के रास्ता ना लगे, न्यूग्लैंड के अंदर में है जनता वोट देवेला, जनता वोट देवेला। और यहाँ मतलब डमडीम बेतबड़ी गुडोप कोमलाई बेतगुड़ी सब न्यूग्लैंड लेकर के पुष्पिका स्कूल से ये रास्ता में चले ना। आज मतलब दिन में अगर मीडिया आए के देखी नहीं हज़ारों हज़ार आदमी ये रास्ता में पावी। और जहाँ पिच रोड बना है वहाँ कम से कम दिन भर में 100 आदमी भी सैकड़ा आदमी नहीं मिल पाए। तो पिच रोड मायने कंपनी कर मतलब चाह चलान जाए ले वो रोड में रोरे जाके खड़ा हो, दिन में कितना आदमी पावेला, ये रोड में खड़ा हो देखते रहो आदमी आवत है होते। यहाँ जितना गाड़ी चले रहा रात 11-12 बजे तक ये रास्ता में चले, तो ये रास्ता के चाल है जहाँ जनता चलेला, जनता वोट दे के नेता बनाएला, वो रास्ता नहीं बनलक। जहाँ मालिक कर वहाँ मतलब कि यहाँ 5 किलोमीटर कर मतलब टेंडर हो रहे, ये रास्ता भी सुन ली 5 किलोमीटर का टेंडर हो रहे और जो रास्ता बन है कम से कम 1.5 किलोमीटर रास्ता बन है। थोड़ा जाके जरूर देख लो, मोर बात अगर सच्चा होते कि झूठा होते मैं भी अनुमान लगा नहीं सको तो, लेकिन 1.5 से 1.75 किलोमीटर बन हुई उसका सुपरे नहीं हुई। लेकिन सुने में अलग कि 5 किलोमीटर टेंडर होलक। और बड़ी खुशी रही कि ये इलेक्शन से पहले मतलब रास्ता बन जाए, बहुत खुशी कि रास्ता बन जाए। टीएमसी सरकार हमने के जब रास्ता दी दी तो बड़ी खुश कर बात है कि हमने कर का चाहिए, छुआ पोता स्कूल जमाए आबाए हमने कर सुविधा मिली, यही तो हमने चाहिए। लेकिन आज देखो तो इलेक्शन पूछ गलक और इलेक्शन लेवल से और नहीं मिली, इतने में आइन बुझ गई, 10 साल में तो बुझ गई। एखन हमने और दिक्कत दे दो तो मनी। लेकिन माल बाजार के का कहल जाए सब मार्केट मतलब हमने कर का जिला सब डिविजनल, सब डिविजनल है के ओकर मतलब 1.5 किलोमीटर में हमने भीतरे आई, यहाँ हमने के रास्ता नहीं बन सकल। ये तो बड़ी शर्म कर बात है के आज देखल जाए कहीं बस्ती में ढुकेला हमने कहाँ कहाँ घर एक वहाँ सीसी रोड हो गया, KMC road हो गया, कार रोड हो गया, मतलब जाए के लिए कितना अच्छा लगल। यहाँ कोई आए जाए नहीं, शर्म इतना शर्म, दुख कर बात, इतना दुख। अच्छा ठीक है, हमरे एकरे साथ ही हमरे के बीच में स्टूडेंट मैया मन भी आए तो हमरे मने तोरे मन से भी जाए चाहिए जे तोरे मन यहाँ से स्कूल जाला वाला तो कितना कर प्रॉब्लम होते? हम इनके पूरा प्रॉब्लम होएला कि एखन देख सब बटे ही रोड बन जाए हन बटे भी नहीं बने, हम इनके अच्छा नहीं लागेला जाए के आवे के लिए, तो सही हम इन भी चाहिए ना कि सब बटे रोड बने। यहाँ से लगभग कितना स्टूडेंट मन हो पाए जे मने स्कूल आवाजाही करे ना? हाँ बहुत, यहाँ तो बहुत ही सारा है, 5 से ज़्यादा उन्हें हैं, हाँ 500 से 600 जन से आदमी हैं, जे कि उ मन भी बहुत दिकदारी लागेल उ मन के साइकिल चलाए के लिए, पैदल जाए के लिए, उ मन भी चाहे ना कि हाँ मन भी बटे भी रोड बनी। तो एखन जे एखन के युवा तोरे मन युवा हका एखन कर जे यूथ जे गांव के डेवलप करे सकेला, तो एखन तोरे मन का ई इलेक्शन कर टाइम में तोरे मन का कहे के ये इलेक्शन कर जे वोट मांग ले आवे ना या काम करें नहीं करें, ई विषय में तोरे मन का का सोचे? हम इनके भी ऐसा लागेल कि हम इन बटे भी कुछ ऐसा आदमी खड़ा हुई जो कि हम इनले भी सब कुछ जे कर कामी है ओके हम इनले पूरा करी। तो इस समय में हमरे उपस्थित हो गई न्यू ग्लेन को चाय बागान के डीपा लाइन में, जहाँ ई डीपा लाइन में ही काफ़ी समस्या भी कहल से आज हमरे बने यहाँ आली और यहाँ देखत ही जे ई रोड कर भी समस्या ई डीपा लाइन में भी है क्योंकि यहाँ जना था यहाँ एक ठो भी रोड सीसी रोड नहीं बने के जना था। तो यहाँ डीपा लाइन कर वासी मन से भी हमरे मन बात करब आखिर रोड कर समस्या कितना है कि यहाँ, और साथ ही साथ यहाँ बताला कि नदी कर जो बांध कर भी समस्या है वो विषय में भी हमरे मन बात करे गला है। तो इस समय में हमरे के बीच में स्थानीय वासी मन उपस्थित है। तो यहाँ जे रोड कर लेकिन तोरे मन जे विरोध करला तो का डीपा लाइन में सीसी रोड मन बने कि नहीं बने? नहीं बने, इतना साल से हुई गला रोड भी नहीं बने, हमने रोड भी चाहत ही, हमने सब बगन में रोड बन गया, डीपा लाइन में एक रोड ना खे, हमने सीसी रोड लगी, हमने इतना दिन से पंचायत में वोट देते आवत थी, हमने पंचायत कर कोनो ना लगी, हमने जे घड़ी जे वोट देवे घड़ी हम इनके खोजे ना और पावे के पहाड़ हम इनके पूछबे नहीं घरे ना, हम इनके सब कुछ लगी, हम इनके रोड भी लगी, जाली भी लगी, सब लगी, ट्रेन लगी, जाली लगी, सब लगी हम इनके। काली के हम इनके बगान में, हम इनके गांव में एको ठो कोनो ना के सब धुरा में बन जाए, हमार डिपा धुरा छूट के डिपा धुरा में कुछ से कुछ सुविधा ना के, एको ठो तो रोड बने होई, एक ठो भी रोड नहीं बने डिपा धुरा में, एक ठो भी रोड नहीं बने, ना अथी दे है, जाली दे है, जाली भी नहीं दे है, जाली देख देवे का जरूरी है। मेन तो जाली का समस्या है कि जाली का जाली नहीं देबे हल घर चल जे बुहाई के, घर बुहाई के चल जे हल हम कहां रहो, नदी भारी हम नहीं पारो, नदी भारी होला हम कहां जा सको। जगन वोट कर आदमी खोजे तो सब चीज ले खोजे के चाहिए ने कि रोड होला कि का नदी का समस्या होला, सब चीज के देखे के चाहिए। आदमी मन खोजबाए खाली कि वोट लगी आला घर में आला के जबा से वोट देबाए, वोट दे के चल गेला, मतलब कम से कम रोड उड को सब चीज के देखा, कोनो के नहीं देखबाल हम का होई से। जाली तक नहीं बंधा, मात्र 1 साल बंधाए रहे जाली, ओह जाली के बुहाई के लिए घर बुहाई होल तो उसने कहा पाई नी आगे बताए रहता और जाली एखन ले बंधाए जाता कहीं कहा पाई। एक मगर हमिन के डिपा लाइन में जाली का दरकार है, हमिन के जाली लगी कोनो हालत में जाली लगी, उसने कहे ना सब बेरा रास्ता बनी जाली बनी ई नखे ऊ बनी कहे ना कोनो नहीं बनेला कोनो साल, उसने कहे बाद में मीटिंग रखवाई अपने अपने मीटिंग रखे, कहाँ मीटिंग रखे कोनो पता ना खे, उसने हुए और जालियों नहीं हुई कोनो नहीं हुई। बात हम इनके तो क्या नहीं पूछे, खाली वोट पूछ जाल एकदम इतना पुलका देवन इतना पुलका देवन सब कुछ करो और हम इनका हिने कोनो पता ना खे। इतना साल से हमने छुआ पुता लगिन सब करते आवत, लेकिन हमके पंचायत को कभी नहीं पूछे हम इनके सब काम में वोट देवे के लगा ना हमनी के सब कुछ कहे, लेकिन हमनी के कोनो नहीं देखे ना। हमनी के सब बगल में रोड बन गेलक, हियां कोनो के खाली हमार रास्ता डिपा ना कि धुआं में मेन नदी रोड उतरे के ना लिए रास्ता कुछ है ना ना हमकर जालिया है, हम ले सब कुछ नदी उतर लगी। भेल बसंत धर के उतर लेल गिरले गिरले होले गाढ़ा में जाबे। गोड़ टूट जाई, गोड़ टूट जाई होने भी होने वोट देवे के बोआई बाहर के गाड़ी चलिए आवी जाबे। उठाए के लेगे के लिए वोट देवे के लिए और पावे कोनो कर रास्ता चलते ना और हम इनके बिल्कुल नहीं पूछे ना। वोट लेगे के पहाड़ हम इन आदमी ही की और इसने पहाड़ हमने आदमी ना लगी। वोट खत्म हाँ? आदमी ना की। आदमी ना खे। एखन का चाहल तब? हमने का रही हमने सब का सुविधा बने के चाहिए। अथी जाली बनी, हमके रास्ता भी बने के चाहिए। हमके मेन तो हुई गेलक जाली, हमके रास्ता उतरे के लिए भी जगह ना खे। हमके सब खत्म हो जाते है। हमके रखन बड़े बड़े गाछ मन बोहाय जाए। हमने सोचिल के छवा पुता ले घर बनाब चिरुआती कह के कही लेखन नदी देख गिराए दोते सब के इतना चिरुआ भासते दे। आए गेलक। कहाँ नहीं कहाँ नदी रहे खन गांव तरफ पूछ गेलक हमके नदी। हमने हमने चाहब तो इस साल हमने वोट भी नहीं दो। हमने आगे हम इनके बना के देखा के पड़ी। हम इनके एक हफ्ता खन वोट करा गया है। हम इनके रखन शुरुआत कर दवा जाली देवा तो कर पीछे वोट दो। हम सब सब कहा जाली देवा तो कर पीछे साल हम जाली नहीं देवा वोट रखे देना। वोट खाली खाली हां मोर मोर खाबे वोट वोट नहीं होला वोट पुगला खोले मोर। हां दीपू ई दीपू ऊ दीपू कहीं पुलका बाय कुछ नहीं देबे। वोट वोट पुई जाए खत्म हो जाला तो कते कोनो नहीं आई कोनो नहीं आई ऊपर से वोट देख ना कोनो पंचायत कौन नहीं कौन साथ पार्टी देवे। खड़ा है इधर यहाँ? कितना पार्टी एक पार्टी का तो कोनो वैल्यू भी ना है। कौन पार्टी में वोट दे कौन चार पांच गो पार्टी है। पार्टी के हम कौन पार्टी का काम नहीं करे पार्टी के बारे में वोट दे या ना दे कमाई के नहीं देबे नहीं खाबे और कियो कोनो नहीं देबै कि हां अथी फलना घर ना खेके के देओ कहि कहबै नहीं कहबै। वोट हमी के खाना पीना नहीं दो था दे जाली तो नहीं दो खाना खा के टूट देबी। जाए गाड़ी आवी उठा के लेके के वोट गिरा के गाड़ी भी आवी तो नाले में आगे ढुके नाला भी गाड़ी नहीं आवे आगे होए तक नाले में घोर से का एम्बुलेंस पेशेंट लिखी एम्बुलेंस वाला पेशेंट बन के जाई। हां का के लिखी रास्ता बने के चाहिए जाली बने के चाहिए रास्ता भी होला के गाढ़ा डिपा रास्ता जाए खोल रखे तो पहले जाली बांधे का ता पीछे वोट देवा। हां जाली बांधा जाली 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 बांधा रास्ता बनाओ पीछे वोट दे। किसी ना तो लगबे करे नहीं रास्ता इतना कादो की चलवा एक हजार से सौ चार पांच जन वोट दे कमती दे वोट रास्ता में भुलाए जाए 4-5 जन वोट दे एक हजार से 15 दिन या 5 20 वोट दे सही 4-5 जन दे लेकिन बाद में भुला जाबे, बाद में भुला जाबे। क्यों नहीं आ क्यों जितना मतलब कि छोटा छोटा जाली गाँव भी जाओ ऊपर से कोनो फर्क नहीं पड़ेला। हमन के तो मिला हमन तो जितले हमन के तो हो ही गेला बस इतने ही चाहिए मतलब।